तू देख ले, थोड़ा बहुत संगवा दे काम ना। अब मैं इतना बाहर बैठा हूँ, आज ही फिर चलांगे घर कानी। ठीक है। सरपंच, सुणा की डाला जे। भाई, आया तो नू सूं मैं, जो पंचायत में जो बात हुई थी ना, उस बार तो तेरे मन में खार नहीं होणा चाहिए। वो कह्या करे ना आदमी, चालती में ना चलाओ तो उस बरगा बेवकूफ ना होया करे। फिर तू तो भाई गाम का सरपंच था, तेरा गाम था, पब्लिक तेरी थी, जितने पंचायती थे वह तेरे थे, तन्नै ठुआ दिया ठेका, मन्नै ठा लिया कि दूसरे गाम में किसकी के चाल है। भाई, इस्से बात की मारी आया हूँ, स्पेशल तेरे गाम में आया। और हाथ जोड़ के नू कहूँ सूं भाई, देख गाम का तो काम था, स्कूल भी ओड़े पड़ा सै, और बीच में ठेका अच्छा कोन लागे, इस कारण जिब ठुआणा पड़ा भाई। और मैं नू कहूँ, तेरे मन में जो पाप सै ना, उसने भाई वो कर लिया। भाई, मेरे मन में किमे पाप कोन्या, फिर चौधर के तो फार्म भरया करे, लोग करया करे भाई, समझे? फिर तेरी चाल थी भाई, उठे तन्नै कर लिया, मैं मजबूर था, उठे ठा के ठेका मन्नै टेक दिया बाहर नै। और जब हो ना मेरा काम, अक मेरे पाँ किते पसर रहे हो, फिर बताऊंगा सरपंची के हो सै, कौन ठेका ठुआवै सै, मन्नै भी नरसिंह कह दिया करे। भाई, या बात ले, चलो ठीक सै, मैं तो नू कहूँ भी गाम रामती मन्नै एक है, ये सबकी भाण बेटी लिकड़ै है और दिक्कत आवै। तो दिक्कत तो मन्नै कोई गलत काम कोनी करया, वो ठीक करया है। कदे किमे कोई शिकायत आई थी ठेके पे? मेरे कारिंदे ने किसे गैल कोई बदतमीजी करी थी? इतना किसे गैल नहीं पड़या करे सरपंच, जितना तू मेरे गैल पड़ लिया है। भाई, कानून के दायरे में तन्नू बेरा है, मंदिर हो चाहे स्कूल हो चाहे गाम हो, 100 मीटर तो दूर होणा चाहिए ठेका। अरे सारे कायदे कानून जाणू हूँ मैं, एक एक चीज तै वाकिफ सूं। नू कोन्या के सरपंच कोन्या, तुम्हें बेरा है कोन्या क्या है का? सारी कानून जाणू हूँ, जितने मेरे ख्याल तू जानता भी ना होगा ना, उनमें तो लिकड़ दिया मैं कदे का। तो फिर मन्नै गलत नहीं करया, मैं तो इस कारण आया हूँ भाई, तेरे मन में खामखा द्वेष भावना और वो ये वो भावना ना रखिए। ये चुपड़ी चिकनी बात मन्नै करे मेरे आगे, सारी जाणू हूँ, समझे? तो एक काम करे, मेरे गाम में आ रहा सै, इस मारी मैं तेरे तै किमे ना कहंदा, अपने लिकड़ दे उरे तै, ठीक सै, चल। कह दिया। और जितने तू नू सोचे सै ना कमाओ सै, मैं एकला कमाई कमाई पे भी ध्यान ना देंदा। क्या करेगा तू, नू बता दे ना। समझा, इस मंदिर में सारे लाऊं सूं मैं पैसे। कदे नू सोचता होगा ना भाई, यो तो कमाण कमाण के लाग रहा। जा अपना कर ले काम जाके। ठीक सै भाई, इब मैं तेरे गाम में आ रहा सूं और मन्नै बुरा कोनी करया। हाँ, ना करया, वो तो मेरा जी जाणै सै। जिस दिन फंसेगा नरसिंह का, उस दिन बताऊंगा तन्नै। और सरपंची कुकर चल लिया करे। के बात होगी, क्यां तै छो? अरे बात के, मन्नै ठेका कोन ले राख्या, वो गाम का सरपंच है। गैल पड़ रहा है, बोला ठेका ठा, मन्नै ठा के एक ओड़े ने टेकवा दिया था। आज बात मान चापलूस बणन आया सै उरे। अगला, मेरे पर तो गाम की दाब थी, लुगाइयां की दाब थी, फलाणा ढिगड़ा। आया उरे चौधर के फार्म भरण। हो गया के यो? हाँ, हो गया तो। ठीक हो रहा काम सारा? हाँ, बढ़िया हो रहा है मंदिर में तो। चल तो, चल, चलां घर कानी, देख लियो मैं इसने आप। प्रीति है। हाँ बाबू। के देखा सै इसमें? हाय, नू बता, तेरे कॉलेज के कितने दिन और पढ़ाई के रह गए? बाबू, 5-6 महीने रह रहे अभी तो। ठीक सै बेटी, 5-6 महीने रह रहे तो। अक्षय कड़ै जा रहा है? बाबू, भाई तो भीतर है। अक्षय, अक्षय रे। हाँ बाबू, क्या हो गया? भाई, मैं नू कहूँ सूं, अपनी प्रीति खातर एक छोरा देख्या सै। और भाई, अच्छा ठाडा घर सै, नौकरी लाग रहा सै। देख्या है? हाँ। कोई जिक्र भी ना करे पहले। तो भाई, जिक्र मैं देख्या, और वो जब गान कोनी कि उसने बताया था, और कोई कमी कोनी घर में, छोरी ऐश करेगी भाई। वे तो सारी बात ठीक है बाबू, पर रिश्ता मैं देख के आऊंगा इस खातर। अरे फिर मैं देख आऊंगा कि भाई, मेरी बेटी खातर गलत सोचूंगा भाई? गलत वाली कोई बात कोनी बाबू, पर मैं खुद देख के आऊंगा और खुद बात करूंगा जब मेरा मन मानेगा। या तो कोई बात कोनी भाई, और मैं तन्नै कहूँ सूं भाई अक्षय, इसा रिश्ता दोबारा कोनी मिलेगा, और बढ़िया आदमी सै, छोरी जमा खुश रहोगी उड़ै। और ठीक के कह सै बाबू, आप बाबू के गलत होगा अपनी छोरी खातर, आप भी किसी बात करे जाओ। सही बात करूँ हूँ मैं। बाबू ने के बेरा आजकल किसे छोरे किसे नहीं, छोरा थोड़ी देख के आया, उसका बाबू तो बात करके आया है। हाँ तो तम छोरा देखिए ही हो, बाबू तो बात करिए आया, ठीक सै। छोड़ ना, देख बाबू, मैं खुद बात करूंगा और खुद ही देखूंगा। फाइनल यो है। हाँ भाई, फिर छोरी ते पूछ लेंगे। आ बेटी। इस ते के पूछना है? न्यू बता माँ, के गलत कह सूं के, तेरा भाई इसे कह सै तो। तो बाबू, भाई किमे गलत करेगा? सही ही करेगा। और जित मेरा भाई करावेगा, उड़े करूंगी मैं तो। बता, ये भी बोला बाबू। भाई ठीक सै, तू देख ले, ओड़े कर देंगे, किमे बात कोनी। तो मैं अपणा आप देख लूंगा, या चिंता छोड़ दे तू। भाई न्यू सै देख, घर में सिवासण छोरी हो जा ना बेटा, तो चिंता तो हो ही जाए बाप ने। इसके 6-7 महीने रह रहे हैं, क्लियर हो जाए, उसके बाद में देखांगे कोई छोरा। ठीक सै तो भाई, मैं नाट जाऊंगा फिर। और नाटना के, तू कोई हाँ भर के भाई, कह दे, वो न्यू कह था भाई, देख, मैं न्यू कह दी घर ने जाके बेरा दे दूंगा, छोरे ते बतलावां भाई। तन्ने कोई कोनी भाई म्हारे मन में, बस नाटना क्यां ने है। ठीक सै तो भाई। और वो आ रही थी खाद, उसका क्या करना बाबू? सुनो। क्या हो गया? रोटी तो खा जांदे। अरे वो बुलाण लाग रहा, उसको जाऊं मैं। कित? बाहर खड़ा है, कोई काम होगा। अच्छा, वो तो ठीक सै, मैं न्यू कहूँ थी, उड़ै तो मैं बोली कोनी बाबू के आगे। आप न्यू बताओ, जिंदगी तो प्रीति की है, और फैसला आप लेण लाग रहे हो, या चीज गलत कोनी? गलत के इसमें? उसका भाई हूँ, उसका जीवन का फैसला ले सकूँ हूँ, और मैं के गलत करूँगा? गलत तो कोनी करो, पर फिर भी वा एक छोरी है, उसका मन में के है के नहीं, आपने पूछनी चाहिए। मैं के बूझूंगा, तू बूझ ले फिर। अच्छा, मैं बूझ ली थी, मेरे ते तो न्यू बोली इसा कुछ कोनी। और फिर उसने भी तो न्यू बेरा है अक सारी बात भाई धोरै जांगी। तो कहना के चाहवै, बता दे। मैं न्यू कहना चाहूँ, एक बार आप उसने बिठा कर प्यार तै न्यू पूछ लो कि भाई तन्ने कोई पसंद तो नहीं है। अच्छा, उसते ये बातें बूझूंगा मैं, तन्ने कोई पसंद तो नहीं है? तो आजकल तो न्यू ही पूछ लिया करे भाई और भाभी, कोई फर्क तो ना मेरी भाण इसी कोनी। हाँ, तो मन्ने बेरा है। कहूँ इसी है, पर फिर भी पूछ तो सको हो, कॉलेज में पढ़े। रोटी बन गई ना? रोटी तो बन गई। तै खा ले, आके मैं खा लूंगा, बस इतना ध्यान रखा कर। मैं तो कहूँ थी। के करण लाग रही है माँ? भाई, ताई घिया। बाल लगाए पूछे है मैं, अक मेरी माँ आई के थारे? मैं तो घिया तोड़न आई थी, मखा ले आज घिया की सब्जी बना लूं। आए माँ, तन्ने यो ही दिमाग खराब करना है के, न्यू बता दे मेरे ते। के बात होगी? के बात होगी? तन्ने नहीं बेरा, तन्ने न्यू बेरा जब मैं घिया ना खांदा। भाई, मेरे जी ने साके होगे, तेरी खातर घिया बना दूं तो तू नहीं खावे, और तेरे बाबू खातर कुछ और बना दूं तो वो न्यू कहेगा मन्ने हरी सब्जी चाहिए। बस तू छोले बना लिया कर, एक आधी बार राजमा बना लिया, मन्ने ये पसंद सै, मन्ने और ना ये फालतू बात पसंद। भाई, इसा बटेऊ ना आ रहा, अक सारी नई नई ढाल की सब्जी बनेंगी। इसमें बटेऊ वाली कौन सी बात होगी भाई माँ? तो एक आधी बार हरी सब्जी भी खानी चाहिए, अच्छी हो है। मन्ने पसंद ना, जब कह दी, फिर एक काम कर ले, अपना घर में किमे और काम सै, दोनों सब्जी बना लिया कर, मेरा बाबू ने हरी पसंद सै तो। देखे, नॉर्मल सा परिवार है अपना, इतना बड़ा परिवार कोनी। तो या बात कहण लाग रहा हूँ माँ, अपना इतना बड़ा परिवार कोनी, दो सब्जी बना ली, कौन सी दिक्कत आवै सै? तन्ने तो काम करना ना पड़ता, ज्यां तै इतनी बात मारे है। एक दिन तू घर का काम करके देख, जब बेरा लागेगा तन्ने घर में काम है कि नहीं सै। माँ, मन्ने है ना बेरा लाग लिया, तू जो काम करे ना, तेरा आंसर हो है कि मन्ने ये काम करना पड़ेगा, कोई छोरी देख के ना ब्याह करना पड़ेगा। अच्छा, तू ज्यां तै दुखी राखे के मन्ने, अक तेरा तावले ए ब्याह कर द्यां? या बात ना सै, न्यू बता, सब्जी सब्जी अपना आप बना दिया करेगी वा, फिर तेरा भी पीछा छूट जाएगा। क्यों, तेरा तो ये जी रोण लाग रहा है, अब दो दो सब्जी बनानी पड़ेगी। ओड़े इसा था, जब तो मैं बनाती आण लाग रही हूँ, इब तन्ने बहू के हाथ की चाहिए, तू बड़ा स्याणा। तो ल्याणी पड़ेगी बहू, तेरे कारनामे देखूं तो। तो खुल के न्यू कह दे ना ब्याह करना है, सब्जी पर रोला मचा रहा। साहब, सरपंच की कोई गलती कोनी इसमें। सरपंच धोरै तो राकेश गया है, पांच सात आदमी लेके ना। राकेश गया? हाँ। और खिन्नू की इतनी हिम्मत कोनी ना। तो उसकी इतनी हिम्मत की ढाल होगी? गलती तो सारी राकेश की है साहब। राकेश की सै? तो मैं सरपंच के हूँ, गुंडी मारे बैठा हूँ। मुँह कर रहे हो आप तो। वो बेचारा मेरे धोरै गया भी सै उठै, मन्ने तो धक्के ताए मार दिए और उसके, और फिर राकेश ने सुलट ले, कोई बात कोनी, देख लूंगा उसने तो। फिर आपने सरपंच गेला गलत करया, उसके धक्के नहीं मारने चाहिए थे, सरपंच गेला तो बना के रखनी चाहिए। ठीक है भाई, ये बात तो सरपंच तो बना के रखा है, जिद्दे इस गांव में अपने पां जमेंगे। फिर करया अच्छा मन्ने उसके गेल्या गलत है। कोई ना, भला माणस है वो भी, कर लेंगे बात उसते तो। एक काम करो साहब, सरपंच धोरै जाओ और उसने अपनी बात में रिझा के ना और माफी मांग लियो, के आंट लग है। ना भाई, सही आदमी सै तो इसते माफी मांगण में के हर्जा है? जी गलतफहमी हो रही हो ना, तो बैठ के सुलझे वा चीज। मैं कर लूँगा बात उसते, चले आए जाऊंगा आज। ठीक है, रोटी राटी खा के और मिल आऊंगा मैं उसते, ले लूंगा उसने तो आंट में, इतनी तो ट्रैक्टर जाणू ए सूं मैं। जो कंधा तो हम भी गेला चाल पड़ां। ना, थारी जरूरत कोनी, एकला जाऊंगा ना, एकला बात करूंगा उसते, तो तावली बातां में आओगा वो। या बात भी ठीक है। हाँ, तो मैं रोटी राटी खा के, रोटी बनने लाग रही है, और जाए आऊंगा उसके धोरै। ठीक। नू के काम चालेगा, फिर देख लूंगा मैं उसने भी। हाँ, कौन गाम में टीरी खा पाके सै अर कौन ना पाके। उसकी खबर तो हम ए ले आवांगे, मैं अर सुरेश जावां ही गाम में, बेरा पाड़ लें कित के चाल रहे हैं। तो बांध दिए थारे पर गंडा बांध दो, बाकी मैं आप सुलट लूंगा। अरे सरपंच साहब, सरपंच साहब। हाँ भाई नरसिंह। राम राम जी। राम राम भाई, आ जा। और सरपंच साहब, ठीक ठाक सो? हाँ, ठीक ठाक। क्यूकर आणा हो गया आज? भाई सरपंच, मैं आया हूँ माफी मांगण। माफी? हाँ, उस दिन मेरे गाम में जा रहा था, मन्ने आण जाण में जो भी जाण में करया, अनजाण में करया, तेरे ते धक्का मुक्की करी सै, उसके खातर भाई हाथ जोड़ के माफी मांगूं। तेरा गाम था भाई, धक्के तो मारेगा। हाँ, छो तो मेरे भी उठ्या था, मेरे के बाकी रह गई थी। फिर तेरी घर आली दीखगी मन्ने स्यामी, फिर मैं तो गुस्सा में पी गया भाई, आगे बोल बाला। यो सरपंच साहब आपका बड़प्पन था, जो गुस्से में पी गए, और मैं अनजान था, जो कि थारे ते धक्के दे दिए। गाम में आए होड़े तो तू भी नहीं ऊंचा बोलना चाहिए। भाई, छोटी मोटी बात होंदी रहा करे, फिर आदमी ने शांति से बात करनी चाहिए, नू गुस्सा तो ना करया करे बात। तो सरपंच साहब, वाह मन में उथल पुथल माच रही थी। अक भाई, मैं गुस्सा में घर ना आए होड़ा आदमी ते, और ओढ़ आदमी यार, उसते गलत बोल गया, जिद्दे तेरे धोरै माफी मांगण आया सूं मैं। और फिर तने बेरा है, ठेके ठाक्या में कारिंदे सी अलबाद कर दे, माथा खराब होए जा। भाई, हम तो इसे शांत स्वभाव के सां, कोई करड़ा बोले चाहे ना बोले, हम तो किसे लड़के राजी ए कोन्या। और तने मान ली भाई, माफी मांगण आया सै, तो माफी के भाई, माफी सै भाई, इसा के हो गया? ए बेटी, पाणी लाइए गिलास। पर सरपंच ने तो वो भी कह दे, गाम की कुरड़ी हो सा, हो सा, वो किसी कह जाओ, सुननी पड़े बेचारे ने सारी। भाई, साबत गाम गाल दे दे, साबत गाम दे तो शीश दे दे भाई। हाँ। हैं? नमस्ते अंकल जी। नमस्ते बेटा, जिंदा रह। प्रीति। हाँ बाबू। एक कप चाय और बना दे तेरी भाभी, कह दे बेटी। और चा ने रहने दे सरपंच साहब, ठेका पी कर जी दूर ना आया। कोई ना, रहने दिए बेटा। बना देंगे, पी लियो, कोई बात कोनी। न्यू कहूँ था सरपंच साहब, कै एक बालक सै आपणे? आपणे एक लड़का लड़की सै। अच्छा, ब्याह रखे कोई सा बालक? लड़का की शादी हो रही सै, या छोरी ब्याही ना सै। अच्छा। नो, अपना सुथरा परिवार सै, छोटा परिवार। ना, बढ़िया परिवार सै सारा। जो सरपंच साहब मान लो तो एक छोटी सी बात मैं भी कह दूं। एक बात क्यों, सौ कह, कोई मानण की हो तो मानूं भी का, और कोई ना मानण की हो तो उसमें तो करा भरूंगा मैं। आप भी छोरी खातर छोरा देखो सो, और मेरे भी छोरा सै, क्यों ना आपां रिश्तेदारी में बदल लें इस चीज ने। ना ठेकेदार साहब, या बात तो कोनी चालै। के बात? ये छोरी का रिश्ता कोनी करां। म्हारे में किमे खोट लागे है के? खोट आली बात कोन्या, इब छोरा देख पूछूंगा मैं, और एक गेली रिश्ता भी आया था, छोरा नाट गया था और छोरी पढ़े सै इब। कमाल कर रहे हो सरपंच साहब, वो तो गाम में चौधर करो आप, गाम के राजा बन रहे, और घर ना चालती नहीं, या बात हजम कोन्या हो रही। छोरे ते पूछ कर फिर फैसले ल्यो किमे। तू भी जमा असली डायलॉग मारे सै। डायलॉग क्या होता है इसमें तो? ले, गाम के फैसले कराए सां। सरपंच, मेरी बात गलत हो तो बता दे। बात ले गलत कोन्या, ये तो कहे सै ना, तो मैं इतना तो लिया कर ले, फिर भी मैं छोरा कानां में जरूर काढूंगा, देख, तने बता दूंगा जिसी बात होगी। भाई, मैं नू नहीं कहंदा, दाव घर ने पूछ कर जिद करना चाहिए या चीज तो। फिर मन्ने तो उस चीज खातर कही थी है। और जे तू नाटे सै भाई सरपंच, फिर तने मैं माफ ना करया, माफ करया भी जिद मान लूंगा जी तू हाँ भरेगा। तो मतलब कह दी तेरे तै, मेरी तरफ तै तू डन मान। ठीक सै, और फिर छोरा तै जरूर पूछणी सै मन्नै एक बार। ना, जरूर पूछ लिए, वा कोई बात कोनी। या तो मैं तो न्यूए पूछूं था कि भाई अपणी या जो दुश्मनी थी ना, मने मन में पड़ रही थी, गलतफहमी के शिकार हो रहे थे, वा दूर होगी और अपने रिश्तेदारी में बदल जाएंगे। देख, सरपंच लगा ले चाहे ठेकेदार लगा दे, इनकी अड़च पड़च रही ए जा सै। और सरपंच का तो तन्नै बेरा सै, तेरे मुंह तै न्यू कही राजा हो, ले राजा हो भी सै गाम का, और राजा के दरबार में तो सौ आवैं सैं उलझेड़े सुलझेड़े करवाणी। तो सरपंच साहब जी, रिश्तेदारी में बातें अपणी बदल जाएगी, फिर तेरा मेरा बाट्या किसने, किसे ढाल, जिस बड़ थम चाहोगे उसे बड़ काम करांगे अपना। ना चलो, कोई आपकी बात सही है, फिर कर लेंगे बात घर में बैठ के ना। के बात है, आज तो किमे राजी हो रहा है? के बात, राजी सुहांदा कोन्या? अक वो अच्छा लागूं, 24 घंटे टेंशन में रहे जां। सुहाण की बात कोनी, मैं तो न्यू बूझूं हूँ, इसी के बात है जो इतना खुश हो रहा? बात है, वो सरपंच याद सै तेरै, आया था अपने मंदिर पर? हाँ। उस तै बात करके आया हूँ, तेरे छोरे का रिश्ता कर आया। रिश्ता कर आया? हाँ। मैं समझी नहीं किमे। समझी के, तन्नै अच्छी ढाल समझाऊं। उस गाम में मन्नै इतनी दिक्कत आया करती, काम करते हाणी बहुत घणी आवैं थी ना, माथा पाटण रहा करता। इब देख, वा भड़क भी खत्म। क्यों? उठै का सरपंच अपना समधी बन जाएगा, फिर बोलणिया ए कौन रहेगा? अपनी ए चट अर अपनी ए पट। या तो कति सही कह है। और फिर घर नै बहू आ पड़ेगी गधड़दणी सी, हैं? ठीक करया ये तो आपने। और छोरी मैं देख्या, दाऊं सुथरे बालक सैं। फिर राहुल ती भी बता दें या बात। हाँ, बुला ले कित सै। राहुल, राहुल बेटा। बड़े दिमाग तै चाल के जी सौदा बण्या है यो। तेरे बाबू तेरा रिश्ता पक्का कर आया। रिश्ता पक्का कर आया? माँ, कम तै कम मेरे तै पूछ तो लियो रे। तेरे तै के पूछण लाग रही रिश्ते की? बाबू, ये मन्नै ब्याह ना करवाणा, और थम खामखा रिश्ता पक्के करते हांडो हो। और तू उस दिन कह था, अक मेरा ब्याह कर दे। माँ, उस दिन मैं मजाक करूँ था, क्यों बात ही इसी थी, जब कही मन्नै या बात। वा तो भाई मजाक का बहाना सै, जो मन की बात थी वा तो लिकड़ ली तेरी। इब हमनै भी दिखण लाग रह्या, बालक स्याणा हो रह्या, ब्याहणा अच्छा है। बाबू, थारे तै बता दी है, मन्नै ब्याह ना करना बस। अच्छा, ना करना ब्याह, तू ए लाड साहब सै। ले बता। गांव सुथरी बुगले भर की छोरी सै, जोट मिली है, जिद्द बना के जिक्रा करया है। फिर इब यो तो नाराज हो गया, इब के करां? नाराज ना हो, के झोटी खोल लगायो। इन्नै बेरा कोन्या मेरे छोरे का, मारूंगा इसका थप्पड़, इसका छिणक आओगा। कही तो इसने मजाकां में ए थी, पर मैंने सोची अक ले मन की बात मजाकां में कह दी। ये तो बहाने बनाया करें, अक मजाक करूं था, जो भीतर तै लिकड़ के आवै सै ना, वा बोल गया यो। इशारा दे गया था, कर दे मेरा ब्याह, किते रिश्ता आंदा हो तो। अरे रिश्ता करूं ही बैठ जी। ये बालकां की आदत होया करे, घर के जिक्रा करे जी, एक आध बर्तन नाट्या करे, ना न्यू कह देंगे मेरे बेटे राजी था जमा ए यो तो। तो नाट तो जा, छो क्यां तै उठ्या? छो का तन्नै इसका बेरा कोन्या। वो करया हो, गाल बात कोई सट्टा पर कर लिया और के। ठीक सै ले बाप, बतला लेंगे। जा, मेरी भी रोटी घाल दे एक बार, जा खाऊंगा मैं बाहर। ये भी लाई घाल के। घाल ले। तो बता दे भाई, कै रुपये चाहिए तन्नै? कम तै कम 20,000 रुपये तो चाहिए। के बात, पूरा बाजार ले आओगी? बाजार का के मतलब हो? आपनै बेरा कोनी, शादी ब्याह में कितनी चीज चाहिए हो है। तेरी शादी थोड़ी सै। फिर मेरी कोनी, के बात है, मेरे मामा की छोरी की तो है। अच्छा, 20,000 की चाहिए तन्नै? हाँ, कम तै कम। 25 दे दूं? वो दे दो तो सबतै बढ़िया है। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, गुस्सा ना होइयो, एक बात बताऊं के? किमे बात बताओगे जब बेरा पाटेगा, पहले अड़ा दी, गुस्सा ना होइयो। अपणै एक आदमी आ रहा था और उसनै अपणी प्रीति बहुत पसंद आई है, अपणे छोरा के रिश्ता खातर। बाबू! के हो गया? पहले ही तो कही थी, छो मत आइयो। डट जाएगी। तो बाबू नै क्यां तै बुलाओ हो? के बात होगी भाई? आ जा, बैठ जा। मैं तो आड़ै नै बैठ जा, बालक सै पर किमे बात कोनी। बालक क्यों होते, बैठ जा। के सिराणा लागा था, किमे बात कोनी। जब अपणी बात होगी थी उस दिन कि मैं रिश्ता देखूंगा, तो नए नए आदमी नै क्यों बुलाओ है? अरे फिर के हो गया, बातें करी सै। अरे बेटा, पहल तो तेरी ही सै, तू देखिए, बातचीत करिए, पसंद हो तो कर ली, ना तो टाला कर दिए भाई। हाँ, पहल भी मेरी कर दी, खुद बातचीत कर ले है, फिर मेरा आगे जिक्र आ गया है बस। भाई, मैंने उस तै नू कह दी थी, छोरे तै पूछूंगा, बोल बतला के तन्नै बेरा दे दूंगा। सारी बात ठीक सै बाबू तेरी, पर इतनी कोई बूढ़ी होंदी जा है के, जो इतनी तावळ लाग रही? भाई नू सै, अच्छे पीसे आला आदमी सै, उसका रुतबा सै, जो यो ठेका कोन्या अपणा गाम में। यो कोन्या, कई गामां में ठेका है, और भाई, किल्ले भी अच्छे सै, नाम सै उस आदमी का। बाबू, तेरा मतलब यो है, रुपया आला हो तो बढ़िया रिश्ता चल जाया करे, है ना? एक छोरा बतावै सै, तो मैं तो भाई जिब कहूँ सूं, तो फिर तू देख के तो देख एक बार, किमे आंट कोन्या। और वो फोटो फाटो भी कहा बोले पहुंचा दूंगा, छोरी ने फोटो दिखा दिए भाई, पसंद आओ तो भाई देख आइए, ना तो फिर टाला कर देंगे। घणे इसके देश समझ रहा सै, डला मारोड़े छोरे सै भाई। तो मेरी बात सुन बाबू, मैं देख आऊंगा, जब मेरा समझ में आ गई ना, तो मैं तन्नै कह दूंगा, नहीं तो है ना, आगे फिर मैं ही करूंगा जो करना है। तो बेटा, या तो तन्नै करणा जो किमे करणा है, मैं तो इब भी कहूँ सूं, पहले भी कहूँ था। तो भाई, तो कहूँ तेरी मान लियो एक बार। तो देख यार, कोई बात कोना, अच्छी बात सै, तन्नै मेरी हाँ भरी सै तो। प्रीति है, प्रीति, सारे खुद विचार बना ले हैं यार। हाँ भाई। बाबू ने एक छोरा देखा तेरे खातर, और मैं देख के आऊँ हूँ, जब मेरे पसंद आ गया तो ठीक सै, और नहीं तो फिर नाट आऊंगा। ठीक सै। और तेरे मन में कोई सवाल हो तो मन्नै बता दिए, कदे मेरे तै या कह दे है, कदे बाबू कह दे है, पर इतने तो बुझो, आज सारे घर के बैठे हैं, साफ साफ बता दे, कोई मन में बात सै? ना भाई, कोई बात नहीं। तू राजी है? हाँ। जरा रिश्ता करांगे चुपचाप अपने। तुम जित करोगे, उड़े करा लूंगी। ऐसी कोई बात हो तो बता दी, जरूरत का हो। ना। बस तो ये छोरी भी कह सै भाई, देख ये नहीं हम काढ़िया। देखना तो पड़ेगा ही, रोज रोज तेरी नीची भी ना करवा सकता। तो भाई देख, अच्छी बात सै देख। ठीक सै बाबू। ये न्याऊ सै यार। देख लेंगे। खा ले रोटी, तन्नै खा ली रोटी? अरे एक बूंद रोला माच रहा सै, कालू और कालू सुलझवाया हूँ, दिखाए वो बुला। उनका चक्कर में क्यों पड़या कर बाबू तू? तन्नै बेरा कोनी, रोज दारू पी के कुर्दन कर ले हैं। अरे फिर बेरा था इन्नू लेके भाई, ये के करा तो, ये गांव के मुख्य आदमी सा, ना जाना तो कौन जागा भाई? टिकट तो पच्छा खा लूंगा भाई। और देख लिए, फालतू बोलने की जरूरत कोनी ओड़ै, किससे ना थपे। एक बार देख तो ले राहुल, देख किस तरी छोरी है। माँ, तू कोनी मानने के, क्यों गैल पड़ रही खामखा ए? बेटा, इसी सुथरी छोरी है, इसे रिश्ते रोज ना आते। मैं नाट गया था ना जब, इसी सुथरी छोरी, मन्नै माँ छोटा मजाक करया था। तो इतना छो क्यों ठा रहा है? एक बार फोटो ही देखने गैल तो जो पड़ रही है। तू एक बार फोटो देख ले, जब ना पसंद आवे तो नाट जाइए। मन्नै कोनी देखणा माँ, बस बता दी तेरे तै। भाई, तेरे बाबू ने जबान दे रखी है, ठीक है? अरे तेरी यहाँ पे बात अटक रही है। ते किसी बात करण लाग रही है, के जबान होगी माँ? कम तै कम नू, अगर किसी का बेटा बेटी का रिश्ता करे ना तो पूछने चाहिए उनतै पहले। अक भाई देख, थारा ही रिश्ता करांगे। तो और क्यूकर पूछा करे? तन्नै छोरी दिखाने लाग रहे, तू क्या मैं देख तो ले एक बार, देख कर राजी तो कोनी। ये जोड़े हाथ, और तू एक काम कर, पीछा छोड़ दे मेरा और जा अपने भीतर। ठीक सै भाई, मैं तो मेरा काम कर लूंगी, तेरा जी में आवे तो देख लिए, ठीक है? ले। बेरा ना। जिसा बाबू सो ना, उसी नू किनू माहौल दी जान लाग रही डेली की डेली। छोरी तो सोहनी है। माए, माँ। मन्नै बेरा था, नाटेगा, नाट जाएंगी तेरे बाबू ने। माँ, कोई बात कोनी, फिर ये सोची ही मन्नै, क्यों खामखा ए बाबू की नीची करवाई। कह दिए, राहुल हाँ भर रहा है, कर लेगा रिश्ता। हाँ कर दी तन्नै? और के करूँ इबे? ठीक सै, मैं तेरे बाबू तै बता के आई है खुशखबरी। हाँ, और तू छो मत ना आए घणी। छो में भी मैं आऊं हूँ, यो के था इबे? ठीक सै तो माँ, गलती होगी मेरे पे, आगे तो कोन छो में आऊंगा। ठीक सै, कोई बात कोनी, तन्नै रिश्ते खातर हाँ कर दी ना, म्हारी खातर तो यो ही बहुत है। ठीक है, बाजार में जाके आऊं मैं। ठीक सै, जाया तू, मैं तेरे बाबू ने बता दूं। और आ जाओ, बैठक आ गए सो, जित्थै मैं आ लिए उरै तै, तो आ जाओ घर ने। हाँ, आ जाओ। साहब। हाँ। गड़बड़ होगी एक बात की। क्या हो गया? जिस गाम पे ठेका खोलने गए थे ना, हाँ। एक ठेका और खुला है। हाँ। और जब दूसरा ठेका खुल गया ना, जितनी कमाई की आप सोच रहे थे ना, उतनी कमाई ना होई। अरे ठेका तो उठै अपणा ही रहेगा बावले। अपना ही रहेगा? हाँ। समझा नहीं मैं। काम ए इसा कर दिया। इसा के कर दिया? इसा नू कर दिया भाई, अपना राहुल कोन्या के, वो सरपंच कै ब्याहा जागा। अच्छा। रिश्तेदार हो गए हम उनके। कसूता गेम खेल लिया साहब आपने। अच्छा, तो उस दिन वो कहूँ था कि माफी बलारे में मांगण गया था, नरसिंह कह दे ठेकेदार है। देखा सुरेश, ये पाँच पाँच सात सात ठेके चलाणे तेरे मेरे बस की बात कोनी। हाँ, ये तो बहुत बड़े ठेकेदार। साहब का दिमाग है। जिद्दे तो पासा बगाया था माला भाई, माफी मांग के बालक दी के बालक समझ में आया के। लेके बातां मर महा कर काम। राम राम भाई। राम राम भाई। हाँ राहुल। बाबू। हाँ। 5000 रुपये चाहिए थे। रुपये ले जी, तेरी माँ पै ले जी। ठीक सै। हाँ। अरे सुण, वो तेरी माँ ने बताई थी छोरी तो पसंद सै ना तेरे? पसंद तो के बाबू, वाए बात है, थारे के नीचे करवाई जा है, कोई दिक्कत कोनी, भर ली थी हाँ मन्ने। बस तो ठीक सै भाई, मैं भी आगे फिर करां ब्याह की तैयारी। के बात, आनाकानी करा था साहब की मैं? शुरू में एक बार नाटा नूटी सी करे था। हाँ। हाँ। शर्मा गया होगा। अब बालकां की होए जा। हाँ। हाँ, एक बात और कहनी थी। के? मैं उससे मिलूंगा पहला। मिलेगा? हाँ। कोई ना, मिल लिए फिर, तन्ने बता दूंगा, कॉलेज में जा, उठै मिल लिए। ठीक। मैं सरपंच तै कह दूंगा कि भाई बालक आओ, मिल लेंगे। ठीक सै? और आजकल तो ये सिस्टम होए गया मिलने वाले। हाँ, और फिर हाँ भाई, ये तो ठीक सै सारा सौदा, ये तो समझ में आ गई होगी तेरे। तो ये क्यों बोल रहा मैं? एक के बार में हाँ भर दी। ले भाई, चोखा समझ में आई तेरे। अरे मैं तन्ने फोन पर भाई, आ ले चोखा बोल सै। और आप ही ने चोखा ब्याह करना पड़ा छोरी का, किसे सामान में कमी नहीं होनी चाहिए। ब्याह तो बढ़िया कराएंगे, या तो पहले सोच राखी है। ऊपर तो भाई बात सही है, गांव का सरपंच हो गया तू, उन्हें भी करना पड़ेगा। या तो सही है भाई, ना तो कनु कदे एक छोरी थी, के लंगार थोड़ी हांडे। तो बाबू, तो बातचीत तो तन्ने करे ली और सारी, तो ये हलवाई भी करना पड़ेगा और भी इसमें सांग है, सब काम करना। सारे रह रहे हैं, ये बताओ। तो वही तो कहूँ, सारा बातचीत करनी पड़ेगी और बाजार में जाके लत्ता कपड़ा वाला भी देखना पड़ेगा। और भाई, वो बेड बाड है ना, उसके सिराने जो नए डिजाइन के चाल रहे हैं ना, वो लेगी बेटा। बाबू के बेड की चिंता हो रही है। भाई, ये सामान सै मोटे मोटे सै, नुआ की एक पीसा लग सै, चीज बार बार थोड़ी आवे सै। तो गेले न चले बाबू। भाई, मैं तो देख, तन्ने बेरा सै, हर 5-6 साल पाछे नए नए डिजाइन आ जा है, घरां के आ जा सै, हर एक चीज के आ जा, कपड़े के आ जा सै। तो अपना प्रीति ने गेले लेके जावांगे। हाँ, या बात सही कही। अपना मर्जी का सामान देख लेगी। हाँ भाई, नो इसके पसंद आओगी ना, वा ले लेगी। किमे ज्यादा तो नहीं मांगे उनने? मांगण ने के मांगे थे, वो तो हमने खुद करना है। वो ना तो कितनी ना मांगे बेटी। मैं गाड़ी गुड्डी मांगी हो। गाड़ी तो ले देवाएंगे, फिर गाड़ी डाल के कौन मांगी? वे तो किमे ना मांगते, सब क्या की मौज हो ना बाबू, लालची हो उन आदमी तो देना नहीं चाहिए किमे, अपनी मर्जी तो चाहिए, हम किमे दे दें। देखिए, अक्सर छोरा देख ऐसा लालची कोन्या, दाम बोल बतला के यार, इसका पेटा भरया सै ना, जी वहां भरी सै ना, यो आदमी है ना, एडी देख के नू बता दे किस रंग का आदमी सै यो। बाबू, ये अच्छी अच्छी बात मारे जाए। तो मैं तो सही कहूँ सूं भाई, नहीं तो नाट गया, दो रिश्ते और पहले आए थे, बोले बाबू कौन समझ में, रीत तेरे समझ में आई तो ना कर दी। तो भाई, तो तसल्ली तो होगी और जाए बाद है, पहले तसल्ली कोन थी। भाई, तो या तो सही, नु का करे, सौ देखे, एक अच्छा लागे, वो करना चाहिए। और रिश्तेदारी में फोन मार दियो, ठीक सै, वे पहले कह दे भाई जल्दी कराएं ब्याह, फोन फान मार के सबकी बता दियो उनते, बाद में रुसते हांड्या करें। पहले फोन कर देंगे, ठीक सै, फिर बुआ और का, छोरियां का, सारे का। इसा ही काम है बुआ का, हर बार रुस जाएगी। भाई, वा सै करड़ा सुभा की। और उषा का भी एक बार नू ना बताई, छोरा और देखा, इस बात पर रामायण बना देवा तो। नु कह देगी, मैं तो तन्ने पूछी ए कोनी। ये भी नहीं बना देगी। हैं? ये भी मैं सोचूंगा रिश्तेदारी काढूं रे, मैं ये पूछूं रे। हैं? उसकी तो हमने सुननी पड़े, वा बड्डी सै भाई, मेरे ते भी, ये के करा? कोई ना, कर ली बात, पहले बता दिए। रोटी घलवा दूं फिर तेरी? हाँ, घलवा दे, खा लूंगा भाई। वो लाए रे, टेम भी हो रहा है। देखो जी, मन्ने तो अपने बारे में सब कुछ बता दिया आपते, मैं भी किमे पूछ लूँ आपते? हाँ, पूछ लो। आप इस रिश्ता तै खुश तो हो ना? अच्छा, एक बात और, ये बताओ, आगे पढ़ना चाहो आप? आपकी मर्जी है। अच्छा, देखो, जिसा हमसफर मन्ने चाहिए था ना, उसे हो आप। अपनी सोच कितनी मिला है, है ना? हाँ। और आपने बताऊं, मेरे बहुत बड़े बड़े सपने हैं। अपना ब्याह होंदे साथ आपां गोवा चलांगे हनीमून पे। के बात, जवाब कोन दे रहे आप? ना जी, इसी तो कोई बात ना है, सारे सवालां का जवाब देण तो लाग रही हूँ मैं। मन्ने तो सोची आप शर्माण लाग रही हो, इब तो आपां दोनों एक हो गए, इब शर्म ना करो। इस रिश्ता खातर है ना, मैं नाट गया था, मेरी माँ भी छोह में आ गई थी। फिर मैंने आपका फोटो देख्या जी, मैंने सोची अक लड़की तो सुंदर है, नाटूं कोनी। के बात होगी? कुछ ना। अच्छा, ठीक सै, चलो आपने छोड़ दूं हूँ, फिर मैं भी लेट होने लग रहा है ना। आ जाओ। पाछे फिर तू भाजी हांडेगी नूने नूने, जाके अपना भात नोंध जा पहले। छणा नोंध के आऊंगी, आड़े भी तो कितने काम हो रहे हैं ब्याह के। तू आले ते चाले जाएंगे नूने, वो भी काम जरूरी ना, तेरे भाई ओड़ मुंह फुलाए पाऊंगे। हाँ तो फिर उड़े के मैं एकली जाऊंगी, तमने गेल चालना पड़ेगा। मैं के करूंगा उठे ही? तो और एकली जाऊं मैं भात न्यूतण? तू चली जाइए एकली ने, के तने कुत्ते पाड़े हैं? ना श्याणा, आपने गेल चालना पड़ेगा, एकली कोन जा। चल देखूं, आओ तो। और एक काम और कर। उनके देख, माँ सै कोन्या छोरी के, उसकी भाभी सै, जो किमे तेल तागा मंगाना है, जो किमे करवाना है, उससे पूछ के, उससे करके बात और करवा दी तैयारी उनकी भी। हाँ, ठीक है। क्यों, वा भी बालक सै बेचारी। बालक है। कोई ना हो तो ले मैं बतला लूंगी, फोन कर लूंगी, बता दूंगी। हाँ, तो फोन कर कर बातचीत कर लिए। और एक वो सुनारा है, वो मैं ठा ल्याऊंगा जाके। फिर भात न्यूतण कद चालना? पूछ लिए वो कद बुलाओ सै, ये ब्याह के दिन कह रहे के हो आओ तो मेरे ख्याल से ठीक रहेगी। तो वाए तो मैं कहूँ हूँ, मैं तो इब ठाली हूँ, आपका टाइम बताओ, अपना टाइम कद है? तो मेरी तो भाज दौड़ माच रही है, किते टेंट आले धोरे, किते हलवाइयां धोरे, किते रसगुल्ले आले धोरे, मेरी ऊँ पाक बैठ रही। राहुल का तने बेरा, क्यां के हाथ लाग राजी कोन्या। श्याणा, उसका तो ब्याह है, वो क्यां के हाथ लावेगा? फिर ब्याह सै, थोड़ा बहुत तो काम करवा ले। वो तो बाल बैठे पाछे डट जाएगा। कोई बात कोनी, वो तो बालक है, काम तो हमने ही संभालना पड़ेगा। मन्ने तो मेरा आला जो करना था वो कर दिया, इब तो थारा काम सै, अपना कर ले तैयारी, उठ भात मत नोंध के आण की, कद का करके आओगी, कद का ना। तो तड़के की कर लूं तैयारी। हाँ, चल लेगी। चल फिर खड़े खड़े चलांगे, देर तनी करके काम और सांझे ने उल्टे। हाँ, तड़के जाकर सांझ ने उल्टे। हाँ। मैं एक बार फोन पर और बतला लूंगी उनते। कर लिए बात उससे। हाँ, और वो छोटले ते कह दिए तेरे भाई ते, मेरे आगे नहीं आओगा ना, मैं मारूंगा उसका सपोर्ट। उसके लक्षण देखे हैं किसे हैं? श्याणा, तन्ने तो बेरा ए है, वो पी के इसा हो जा है, ना तो कितना सूधा है, नजर भी ना ठावा आप जाओ जब। के कहे, दारू पी के बोले सै? मैं के पींदा कोन्या? अरे मैं तो पीऊं भी सूं, बेचूं भी सूं। उसका पाख लिगड़िया हो सै। और फिर मेरे स्यामी आखी डाल जा, और की डाल बोल जा, उन्हें बेरा कोन्या, साले खाल तार देगा यो। वो आप अपना मथन हो है, अक किसका पी के चढ़ जाए और किसका नहीं चढ़े। और ये फिर जरूरी सुसरा नहीं मूत पीना, जिना है उठे है तो। तो कोई बात कोनी, आप क्यों छो मारे हो? के आपके घर ते पीवे है? अरे जावां जी तो बदनामी हो सै। एक दिन जावां खड़े खड़े 6-7 महीना में, उसमें भी आपका रोना पड़ रहा है। छोड़ उस बात ने, तड़के कर दिए तैयारी। उधर राहुल ते भी कह दिया, अपने कापी कूपी तैयार करवा लेगा, के सिमाने के ना करने। वो तो उन्हें करवा लिए तैयार। हाँ, जा रहा था कल। टूम छल्ली मन तो दो हाथ का गहना करवाया सै और देख ली के करवाना होता। देख लो, जो कराओगे नो घर में ही आना उल्टा। हाँ, आना अच्छा है, फिर भी लोग देखण तो गए उठा, हाँ भाई, अगले ने के चढ़ाया है, के ना। हाँ, बस वाह है, बोर बढ़ाई है, और तो हाँ। सारा उल्टा घर आए आना है। चल, मैं भी नहा के एक बार जाके आऊंगा। बेबे, किसी बात करे सै ये? हाँ, आए तू नू बता, फिर आड़े कौन संभालनिया है? आया बहू सै, इतना ज्ञान थोड़ी सी इसने। ए, फिर दवाई आड़े दवा देंगे, ये बीमार सै तो के हो गया, दवाई चाल रहे तो। हाँ, यो तो आड़े सै ब्याणी, लियाओ दवाई डॉक्टर का। हाँ, तो माकसे नै घाल दूंगा मैं, एक गाड़ी घाल दूंगा, फिर तो आ जाएगी बैठ के। हाँ, न्यू सै, हाँ, हाँ, ठीक सै, तू चिंता ना कर। तेरा भी गजब माए घर इसा लाग रह्या सै बेबे, न्यू सोचा तू थी ए कोन्या, ओड़े लाग्या सब किमे। हाँ, ठीक सै, तो आ जाइए तू, ठीक है। हाँ, वो सारा सौदा करा था, टेंट टूंट आले सारे सब किमे कर दिया, सारा मतलब ठेका नै दे दिया, मन्नै क्यां की भड़क कोन्या। हाँ, हाँ, वा भी आ ली। शांति तो काल ए आ गई थी। बेबे, बढ़िया आदमी सै और घणे कोन्या, 100-150 आदमी आओगे। और मन्नै तो न्यू तो बरात की तो फुल्की कह दी थी, फिर वो अगले आदमी न्यू बोले ना जी, और पार्टी शार्टी घर नै कर देंगे हम। हाँ, ठीक सै। हाँ, तो आज ही बेबे। हाँ, तो आज का ही तो आज घाल दूँ, चाहे तड़कै घाल दूँ, और बोल। हाँ, ये हुई ना बात। ये स्याणी तो तू ही सै, मेरे तै बड्डी, बता, घर में न्यू होणा चाहिए, तड़कै न्यू कर देंगे, सो हिसाब की बुलाई कोनी इननै। काल भी फोन करया था, आज फेर फोन करणा पड़या है। हाँ, ठीक सै तो। छोरियां का भी रासा हो रह्या सै भाई। हाँ, ये कौन भरा? न्यू होणा चाहिए भाई, भतीजी का ब्याह सै, आणा चाहिए। भाभी, तू ना सुथरी लागै सूटां में। मेरे तै पूछ, मैं कितनी दुखी हो रही हूँ, कति जीणा हराम हो गया इनमें मेरा। एक ए दिन में दुखी होगी? आज ए तो पहरण की गई थी, आज मैं देख ले तेरा यो हाल है। अरे ब्याह हो जाएगा, जब अगले सूट पहरावें, साड़ी पहरावें, फिर? सूट और साड़ी क्यूकर पहरूंगी भाभी मैं? हाँ, जब तो मैं कह्या करती, पहर के देख ले एक आधी बार सूट नै, जब तो जींस टॉप इन म्ह हांडे जांदी सारा दिन। तो भाभी तन्नै बेरा, स्टार्टिंग तै मन्नै वे पहरे हैं, तो उनमें कंफर्टेबल हूँ ना मैं। सूटां में तो बहुत घणी अनकंफर्टेबल फील करूँ मैं। ये अगले करवावेंगे अनकंफर्टेबल। तो अच्छा, तन्नै के लागे, मैं इन सूटां में रहा करती? मैं भी तो घर में जींस टॉप पहरा करती। तो भाभी, तन्नै तो कई साल हो गए ना। तो फिर तन्नै भी हो जाएंगे, तू भी ब्याही जाओगी, कई साल आपे हो जाएंगे, धीरे धीरे आपे आदत पड़ जाया करे। और सूट छोड़, कदे एक आधी बार उनने साड़ी बांधने की कह दी, तो तन्नै तो वा भी ना बांधनी आती। भाभी, सही कह है, साड़ी बांधनी तो सिखा दे मन्नै। साड़ी साड़ी तै चल गया काम, रोटी सब्जी भी सीखनी पड़ेंगी। इब तन्नै 2 दिन में के के सिखाऊं मैं? कोई ना भाभी, जितना हो उतना तो सिखा दे। सीख भी लेगी, जब कह दे एक आधा काम की, तो तेरा भाई न्यू कह दे, इस पे काम ना कराया कर, किमे तो तू सिर पे चढ़े रहे, किमे तेरा भाई चढ़ा ले, है ना? ये बस का दिखाओगी। कोई बात ना, तू न्यू बता भाभी, आज मन्नै के के काम सिखाओगी? तू बता, के के सीखेगी? जो सब तै मुश्किल काम है ना, वो सिखा मन्नै तू पहले। सब तै मुश्किल तो के काम हो है? सब्जी रोटी, सिंपल है, घणा मुश्किल तो किमे कोनी। मेरे पै रोटी घोल तो ना आती, कदे वे आगले न्यू कहें के बना दिया। कोई ना, एक बार बांगी बनाओगी, फिर उसमें डोंगर धर के सीधी बनाओगी, न्यू ही सीख जाएगी धीरे धीरे। मन्नै भी न्यू ही सीखी थी। सीखण वाली चीज तो सही है भाभी, वो तो मैं यूट्यूब पे भी सीख लूंगी, लेकिन एक बात सोचूं मैं, थारे बिना जी किस तरह लगेगा मेरा? जी तो म्हारा भी ना लागे, पर कदे हम तेरे धोरै आ जाया करांगे, अर कदे तू म्हारे धोरै आ जाया करिए, अर फिर धीरे धीरे न्यू ही आदत पड़ जाया करे। मन्नै भी तो पड़ी है। हाँ ए भाभी, तू मन्नै एक बात बता, कोई अपने परिवार तै ना मिले तो उसका जी किस तरह लागे? पागल, परिवार तै नहीं मिलांगे तो जी किस तरह लागेगा? इब तू बता, मैं एक महीना में तो अपने घर नै जाए आऊं हूँ, अगर मैं नहीं जाऊं तो मैं तो मर जाऊं रे, मेरा तो जी भी ना लागेगा। के सोचण लागी तू? कुछ ना भाभी। इब इतनी टेंशन मत ले, काम तो मैं सिखा दूंगी और न्यू ही कट जाएंगे धीरे धीरे दिन। क्या हो गया? क्यां की चिंता सी में बैठे हो? क्यां की चिंता कोनी, तन्नै तो बेरा है, कल परसों चली जाएगी, घर खाली खाली हो जाएगा। माँ के जाए बाद या ए दिख्या करदी घर में। घर तो खाली होएगा, अर फिर या तो संसार की रीत है, सबने निभाणी है, आपां के न्यारे निभावांगे। वा बात तो ठीक सै, सबने बेरा है, पर जिस पे टाइम आवै ना, उस टाइम वो समझ ना पाता। दिक्कत या है। हाँ, तो जी तो मेरा भी ना लागे, न्यू था, माँ तो है कोनी, छोटे बड़े बाहर भीतर के सारे काम कर दिया करती भाज भाज के। सब तै ज्यादा तो मन्ने याद आओगी, लेकिन वो ए बात है, दिल पर पत्थर धरना ही पड़या करे इंसान ने। माणस खाली काम खातर ना आया करे। जो उसकी गेल याद जुड़ी हो ना, वो पल पल दिक्कत देने लग जाए। तो वे ही तो कहूँ, वो काम की तो मैं नू कह रही हूँ कि भाई बाहर भीतर का कर दिया करती, तो भाई सारी चीजां में याद आओगी तो। बाकी टेंशन मत लो, वही बात है, टेंशन ले तो काम चालै कोनी, भेजनी तो पड़ेगी। और इसी बात करो, मैं ना आई थी अपने घर ते, तो मेरा भाई का जी किस तरह लागता होगा मेरे बिना? तेरा हाल कोन देख्या? 10-15 दिन तो तेरा वो ही बस दिमाग में के बात चाल्या करती, मन्ने मिला ल्याओ, मन्ने मिलना, मेरी याद आ रही है। कोई ना, पर इतनी तो आपां मिल आया करांगे जाके। ठीक सै इब तो? ठीक सै। राजी हो जाओ, और बाज बाज के काम भी करने हैं, नू बैठे काम कोन चालै। कोई नहीं, तू कर ले काम, जा घाल ले रोटी। रोटी खाओगी? और के बना रखे है? मन्ने तो वो बनाए थे आज नमकीन चावल, वे खा लियो। जा लिया किमे तो लिया। सुन है के, उस प्रीति ने कह दे, मेरे गेल चली जाएगी, वो पार्लर खातर जा थी, फिर काल टाइम नहीं मिलेगा, काल सारे रिश्तेदार आ जाएंगे, मेरे पर मुंह में टाइम कोनी। कह उन्हें मेरे गेल चली जाएगी जल्दी। बेटा, किस प्रीति तै कह दे? किस प्रीति कहना है बाबू, तू उल्टा। हाँ, ठीक कहूँ, किस प्रीति तै कह दे? प्रीति तो सै ए कोनी घर में। कड़ै भेज दी? बेटा, घर तै पाट आगी वा। हैं? और जिस पे तू नू कह था, मेरी प्यारी बाण, प्यारी लाडली बेबे, विश्वास तोड़ गई वा। बाबू, दिमाग दुमुक चाल गया तेरा, आड़े किते होगी। बूझ तो ले किसे है। पढ़ ले बेटा, ये पर्चा तन्ने पढ़ना आवे सै तो। हम तो गाम में लिकड़ने जोगे छोड़े कोनी। भाई, थमने तो मेरी जिंदगी का फैसला ले लिया, पर नू ना सोची, जिंदगी तो मन्ने बितानी है, नू थोड़ी कट जाया करे जिंदगी। शादी कोई छोटी चीज ना होंदी। और मैं जाण लाग रह्या भाई, मन्ने माफ कर दिए। देख लिया भाई। अरे जिबे तो रोऊं था इसने, अरे काट दो ध्यान, काट दो ध्यान। बेटा, मेरे तो पगड़ी पे भी कांस लगा हुआ। अच्छा बेटा, मन्ने कुछ एक साल पास लेते, मैं पे गाम में कोनी निकल्या था। मर जाएगा तेरा बाबू जी होता जी। अरे कितनी कमी को छोड़ी थी ना। जिबे तो कहूँ था बेटा, टेम खराब आ रहा सै। हम तो रोज केस देखां सां ये। बाबू, खड़ा हो, हिम्मत कर बाबू। अरे के हिम्मत करूं जी, इसकी बेटी घर तै भाज जा के हिम्मत बनाई के। बैठा रहो बाबू। बेटा, गाम कोन बसण देगा। मैं पंचायत के फैसले करवा करदा। आज के कहेगा यो गाम मन्ने? मेरा खुद का फैसला कोनी होया मेरे पर। तन्ने फिर वो ही पंगा कर दिया। यार, इसमें पंगा के हो था? प्यार करें एक दूसरे तै। या सरपंच की छोरी है। तो फिर क्या हो गया? सरपंच भी माणस ही होगा। सरपंच माणस तो, उसकी ऊपर लग पहुंच बहुत सै। यार, तू किमे कह ले सही, मैं इसका साथ नहीं छोड़ सकता। ठीक सै? अरे, इसी 100 आऊंगी और 100 जाऊंगी। यार, या मेरा भरोसा आ रही है, किसी बात करे तू? किस तरह इसका साथ छोड़ दूं? भरोसा इसका के है भाई? या इसके बाबू ने छोड़ के आएगी। तेरे पे के भरोसा है? तू बता, के विश्वास करेगा तू इस पर? यार, बात तो तू ठीक कहो है। फिर देख यार, दिल की सुणूं, दिमाग की सुणूं, समझ में ना आ रही इस टाइम पे। भाई, तू म्हारी सुण, ठीक है? और यो गलत काम ना करे। और तन्ने बेरा है, पहला पंगा तो बचाया था, ये फिर वो ही पंगा गल में घालण लाग रहा तू। भाई, तू कहण तो सही लाग रहा है, तन्ने घणा ए समझा था मेरे ताई कि मांस खा लूं, फिर हड्डी गल में ना अटकण दूं, फिर के करूं, दिल का रोग इसा है यार। फिर तू समझे कोनी के इन बातां ने? कद समझ में आओगी तेरे या बात, कद पल्ले पड़ेगी तेरे? भाई, यार देख, कितनी उम्मीद है उसने मेरे ते। इसका बाबू ने भी इतनी उम्मीद है इसते, और वो उसका लात मार के आ रही है। सोच ले भी या बात तू। जितना बच लेगा उतना फायदा में रहेगा। तो इसका साथ छोड़ दूं फिर? छोड़ दे, सोचण की बात है यार। समझ में कोनी आई भी बताई होड़ी चीज, बुद्धि कड़े गई तेरी बे? हाँ, बस समझ में। और इसका बाप की पहुंच ऊपर तै है, इसने कई बार बता रखी है कि कई केस इसे थे जो कोर्ट भी ना सुलझा पाया था, इसका बाप का कारण सुलझ जोड़े हैं वे। तो फिर तन्ने इतना बेरा हो के, और फिर तू क्यों खामखा इसा काम करने लग रहा है? यार, क्या करूँ तो, मेरा दिमाग काम ना कर रहा। अर तन्ने नू भी बेरा है ना, इसका एक भाई भी है, जो उसने बेरा पाट गया ना तेरे बारे में, हड्डी हड्डी काट देगा तेरी। अच्छा, तो इसने कोई ना कोई गोली देनी पड़ेगी। इसने किम्मे गोली दे के और अपने घाल दे उल्टी। अच्छा, ठीक है। नहीं है ना, तन्ने बेरा है, गल्ला साथ हमें तेरा देश का, फिर वो रोला रहा होगा ना। तो एक मिनट बात तो कर लो फिर। हाँ, बात कर ले तू, उतनी दे या गोली। ठीक है। ठीक है। तो मैं अड़े जाइयो ना किते। हाँ, उरे जा, कर ले, तू बात कर ले जा। बेरा कद तो सुधरेगा यो, कद ना। बाहर ने भी गिर रहे हो सरपंच से। सच बोल ले निशाना, दूसरे गाम में। क्या का सच बोल ले, इसने काम करे के सच बोलण के? और इतनी राम राम, के बात भाई? तेरा वो हंगाना चल रहा थी, इस बार दुश्मनी काट ली। चौधरी साहब, मैं किसी दुश्मनी काटूं था? थन्ने के बेरा कोनी मेरे में के बीत रही सै। एक तो जुबान तो मन चौधरी मन्ने कहे, अरे मेरे गले क्या दुश्मनी काटनी थी तने? आदमी तो देखे फिर तेरे ते तले तले, दुश्मनी खातर तने अपनी छोरी ए बचा दी। किसी बात करो हो जी, मैं मेरी बेटी ने बचाऊंगा के करता है? ये दुश्मनाई खातर मेरी बेटी पे दाग लगाऊंगा मैं? मेरी गांव में कोई इज्जत कोन्या। अरे इज्जत हो आती यो काम करा के, समझे? तन तो मेरे तो बदला लेना था के, आ किसने नीचा दिखाओ तो की ढाल दिखाओ। नरसिंह, तू बेटी आला कोनी, बेटी आला तो मैं सूं। हाँ। और तेरा उल्गा कालजा तू किम्मे भी कह सके है। हाँ, मेरा उल्गा कालजा है, मेरे इज्जत कोनी है। गाम मन्ने कौन जानता, मेरी इज्जत का केस है। इब तो पहले ना गई, इब 2 दिन के भीतर भीतर ब्याह सै, इब चली गई है। हाँ नरसिंह, कह ले। हाँ। आज मेरा सुनने का दिन सा, मंदिर बाल सूं मैं। पर भगवान ने मेरे में इसी कर दी। हाँ। आ तेरी सुनूं सूं मैं खड़्या खड़्या, ना तो मैं गाम की ना सुण्या करता। हाँ, ऊपर ने थूक्या करे ना, मुंह पर पड़्या करे, समझ्या? इसमें बाबू की कोई गलती थोड़ी है, अगली का भेदाव था के यो काम कर जाएगी। घर क्या लगे बेरा कोने पाटे फाड़ के करन लाग रहा, किस राह पे चल रहा से? नरसिंह, किसका बेरा, किसका किसा आ जा, किसा जाम जा, किसका बेरा है? आज या घटना तेरे में हो जाए तो? हाँ। मैं तेरी जगह फोड़ तो तू के जवाब दे, मन्नू बता दे, के जवाब दे रे? तू तो चाहे नू था। अरे जै इसा हुआ ना, खुद मेरे तो फोन करके कहा, आ गया या बात होगी, मतलब दूसरे हाथ मेरा पट है, अकिया कहानी बन दी से। अरे किसी की बेटी भाई तो फोन करके नू ही टूट जा सब। अरे फिर तो नू हम तो बाहर निकलने के भी चोर हो रहे सा। अरे तो नू तो बाहर का चोर हो रहा से, नू तो देख, अगर मैं बरात चढ़ा जाऊंगा तो क्या कबाड़ूंगा बरात ने? तमने तो क्या ही का ना बेरा था, या तो भाभी है, इसने तो ननद की सारी बातां का बेरा होगा। हमने भी ना बेरा था जी, जे हमने बेरा होता तो के हम इसा कदम ठाण देते? इन्नी कह लो, हाथ जोड़वा पाते और म्हारी बेइज्जती ना करो बे। तेरे हाथ जोड़े काम चाल गया के? मैं रिश्तेदारी में के कहूँ, सारे कार्ड बंटवा रखे, सारे बेरे पोचा रखे, घर रिश्तेदार आए बैठे। उनकै आगै के कहूँ मैं? म्हारे तो हाथ में बात कोनी किमे, हम भी तो किमे ना कर सकते हैं। हाँ, ठीक सै तो, इब्बे जो कलेश कटना था कट गया, अर जब ब्याह होया पाछा भाज ज्या, फिर कित बड़ूंगा मैं? और दूनी नाक कटा मेरी तो। बस बाबू, इतने तेज क्यां तै बोलण लाग रहे, पड़ोसी भी सैं इनके। पड़ोसी, इज्जत तो मेरी भी जांदी होगी, हैं? उस दिन भी तो ये पड़ोसी उरे होंगे। तेरे तै तो घणी म्हारी जा री है जी। आप तो तेरे छोरे और किते भी ब्याह लोगे, म्हारे तो सदा नै बट्टा लाग गया। हाँ। सरपंच की छोरी भाजगी घर तै। अर बट्टा म्हारे कोनी लाग्या, म्हारे छोरे का रिश्ता टूट गया अर बहू भाजगी ब्याह तै पहले ही। वो बट्टा कोनी दिखता ना, अपना दिखै सै, दूसरा क्यां नै इसने देखना है। और सुना लो। के ना? और सुना लो जी, पर सुना के अपना मन हल्का कर लो और चले जाओ। चले जाओ, देख लिए बोल भी। प्रीति। प्रीति? कित जा रही थी ये? ए, कित जा रही थी? ओए, बता, कित जा रही थी ये? हाँ? बस सरपंच, मारै मन्नै। बोल। ए, तन्नै तेरे बाप की इज्जत का किमे कोनी बेरा था है? बाबू, मेरे पे गलती होगी और मैं थारे ते गलती मांगण आई हूँ। लिकड़ जा। किते मर जा जाके। गलती हो रही, लिकड़ जा इस घर तै। जिस दिन तेरे पाट आया था ना, उसे टाइम पे इस घर के दरवाजे बंद हो गए तेरे खातर। भाई, मन्नै कोई जीण का हक भी कोनी? तो मर जा, क्यों आई सै? मैं बस थारे ते गलती मांगण आई हूँ, बस मेरा आखिरी रास्ता यो है कि मैं हाँ, तो बेटी, मैं भी जोड़ दूंगा कि मेरी इज्जत उल्टी आ जाएगी। ला, जोड़ दूंगा। जाण दे बेटा, जाण दे इसनै। कौन सी है मनीषी बेटी? चुप हो जाओ जी। प्रीति, एक गलती तन्नै करी है अर एक गलती थारे इस घर में एक इंसान नै और कर राखी है, वो है मेरा बाबू। बाबू, तन्नै अपना ठेका चलाण की मारी, अपना बिजनेस चलाण की मारी, यो रिश्ता जोड़ा था ना? हाँ, तो मन्नै के गलत करया था? गलत किम्मे कोनी करया। कौन अपना फायदा कोनी देखता? अर फिर मन्नै नू करके करया था, अक मैं छोड़ूं था इसनै, मैं तो ब्याहण खातर तैयार था, सारे काम कर राखे, सारी तैयारी कर राखी थी। बाबू, उसमें तेरा भी तो स्वार्थ था ना, तन्नै अपना फायदा देख्या, ना कि इनका फायदा देख्या है। तन्नै नू सोची, उस गाम का सरपंच मेरी मुट्ठी में हो जाएगा, मेरा बढ़िया बिजनेस चलेगा। ठीक है, गलती तो मेरे पे भी हो रही है। मन्नै मेरा धंधा चलाण की मारी, मेरा बिजनेस बढ़ाण की मारी यो रिश्ता जोड़या था। फिर मेरे मन में नू कोनी थी अक ले भाई छोरी चली जाएगी कि मैं इन्हें छोड़ दूंगा, तंग करूंगा ना, खाली बिजनेस का ही लोभ था। ना जी, आपकी कोई गलती कोन्या। हमनै तो ना बेरा था। मेरा छोरा सारा सब किमे देख आया था, मेरा छोरा सब किमे पसंद कर बाहर आया था, जिबे मेरे छोरे नै हाँ करी थी। म्हारा भी कोई पाप ना था मन में, हमनै ना बेरा था ये ऐसा गंदा कदम ठा देगी, म्हारी बदनामी करवा देगी। हाँ बेटा, तन्नै तो नू सोचनी चाहिए थी, इस गाम का राजा था तेरा बाप, के इज्जत रही होगी इसकी पगड़ी की, जमा भी नहीं सोची। अरे जा, जी ले इसकी जिंदगी जो लिख के गई थी ना, जा इबे, अपनी जिंदगी का फैसला ले। कोई बात क्यों आ गई? कोई बात कोनी, गलती बालकां पै तो होया करै, अर बड्डा का फर्ज बणै है माफ करणा। माफ तो कर देंगे, फिर इस तरह तो पूछ लियो एक बार, किसके साथ गई थी, क्यों गई थी, और फिर उल्टी क्यों आ गई? बाबू, कोई बात कोनी, इस बात पर माटी गेर दो। अर प्रीति तै ब्याह इब भी मैं करूंगा, कोई दिक्कत कोनी। ये अपनी गलती रियलाइज करण लाग रही है ना, मैं तेरे गैल ही हूँ। अगर बाबू मैं किमे गलत करता हूँ तो मेरे ते इब्बे बता दियो। ना बेटा, तन्नै यो कदम ठा के अच्छा काम करया। अगर कोई बालक गलती कर दे है तो उसतै एक मौका दे भी देना चाहिए। हाँ जी, या गलती मानण लाग रही है चौधरी साहब। चौधरी साहब, हाँ, भगवान आदमी सो, आपका छोरा भी देवता सै। इसी किमे बात कोनी चौधरी। आपके पैर पकड़ो। के करण लाग रहे हो? ये तो बालक सै, अर अपणा कोड गलती हो रही थी। किसी बेटी कै दाग लग जाए तो कोई कोनी उठा के सुने। रो मन्या चौधरी, इब किसे नै कोन्या बेरा अक के हो रहा है, के ना। ठीक है, थारे म्हारे बीच में बात सै, किसनै के बेरा के होया है? और फिर हम अपने घर की बहू बनाण खातिर तैयार रहे, क्यों चिंता करे? तैयारी कर धूमधाम तै, जिस ढाल पहले ब्याहण आवां थे, न्यूए ब्याहण आवांगे। ठीक है चौधरी साहब। चल बाबू। बस रो मतना, करो ब्याह की तैयारी सुथरी ढाल। ठीक है जी। हाँ। बाबू। और बेटा चिंता मतना करिए, हम साथ साथ, ठीक सै? जाओ करो तैयारी। और भाई, आप लोगां ने ये वीडियो देख ली होगी सारी। हम इसमें या शिक्षा देना चाहवां थे, ठीक है, माँ बाप रिश्ता करते हैं, वह अपना बालक का भविष्य देख कर रिश्ता करे। अब किसके साथ म्हारा बालक ठीक रह सके है, खुश रहेगा, हो जाया करे गलती, ठीक, लेकिन ये कदम कदे नहीं ठाणा चाहिए बालकां ने। अक भाज के घर ते ब्याह कर लिया, कोर्ट मैरिज कर ली। एक बार अपने माँ बाप के कालजे पै हाथ धर के देखो, जिस टाइम थम घर के छोड़ के चले जाओ तो उन पर के बीते, उनकी इज्जत के साथ लोग के खिलवाड़ करें। थारा तो जरा सा लागे है, एक थोड़े से दिन के प्यार खातर थम उन बातां ने भूल जाओ हो जो माँ बाप थारे तै आंगली पकड़ के चालना सिखावै है, बोलना सिखावै है, लोगां का नजरिया दिखावै थारे तै। और एक बात और बताऊं यारो, जिद बाप बालक ने कंधा बैठा के लेके जा है ना, वो क्यों कंधा बैठाया करे? ताकि उसकी गर्दन तै ऊपर उसका सिर हो जा बालक का, वो समाज ने स्यामी तै देख सके। अक समाज किस दिशा में चाल रहा है, तन्ने समाज के साथ चालना है, परिवार के साथ चालना है। तो मेरे भाइयों, इसा कदम मतना ठाया करो जिसमें कि थारे माँ बाप ने नीची देखनी पड़े, किसी का आगे सिर झुकाना पड़े। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा। जय। जय।